अस्सलाम वालेकुम स्टूडेंट, हाउ आर यू? आई होप तव्हां बिल्कुलु ठीकु हूंदा। अल्लाह हमेशह तव्हांखे ख़ुशि आबाद रखे, जिते बि हुजो ख़ुशि रहो। दुआ खां पोइ असां अचूं था पंहिंजे टॉपिक ते। अॼु असांजो टॉपिक आहे सिफ़त एडजेक्टिव। हाणे असां ज़मीर खे तक़रीबन जेको बि सिंधी ग्रामर में हुयो उनखे हल करे चुका आहियूं। हाणे असां ॾिसंदासीं सिफ़त एडजेक्टिव खे। ठीकु आहे। हाणे सिफ़त जेको लफ़्ज़ आहे उहो अरबी लफ़्ज़ आहे। ठीकु आहे। सिफ़त एडजेक्टिव सिंधीअ में जेको सिफ़त लफ़्ज़ आहे उहो अरबी लफ़्ज़ आहे, जंहिंजी माना छा आहे? शइ जो निशान, कंहिं शइ जो निशान, बयान, फ़िज़ा, काई खुलियल फ़िज़ा हुजे, तारीफ़ कंहिंखे वज़ाहत करणु, तारीफ़ या कंहिंखे वज़ाहत करणु। जस्ट ए मिनट, हिनखे असां पूरो ॾेखारियूं। तारीफ़ कंहिंखे वज़ाहत करणु, इहा सिफ़त जी माना आहे। अरबी लफ़्ज़ आहे जंहिंजी इहे मानाऊं सभु निकिरी थियूं सघनि। ठीकु आहे। हाणे उन खां पोइ जेकॾहिं हिन जी डेफिनेशन ते असां अचूं त सिफ़त उहो लफ़्ज़ जेको इस्म जो गुण, अवगुण, क़द, मिक़दार या अदद। सिफ़त उहो लफ़्ज़ जेको इस्म जो हिते हाणे हीअ छा आहे? ख़ासि छा आहे? ही इस्म आहे। इस्म जो गुण, अवगुण। हाणे गुण ऐं अवगुण कुझु ॿारनि खे सम्झ खां ॿाहिरि हूंदो आहे, उहे न सम्झी सघंदा आहिनि। उनखे करे तव्हांखे मां ॿुधायां थी। गुण यानी ख़ूबी, उन खां पोइ अवगुण या कंहिं जूं बुरायूं हुजनि, कंहिं में जेके ख़ामियूं हुजनि उनखे अवगुण चइबो आहे। क़द, मिक़दार या अदद बयानु करे त उनखे सिफ़त सॾिबो आहे। हाणे क़द, मिक़दार या अदद बयानु करे उनखे सिफ़त सॾिबो आहे। हाणे असां हिनखे हिकु हिकु करे ॾिसंदासीं त गुण छा आहे, अवगुण छा आहे, क़द छा आहे, मिक़दार या अदद उहे कहिड़ियूं शयूं आहिनि जेके इन में अची थियूं वञनि, त उनखे असां ॾिसंदासीं। ठीकु आहे। हाणे मिसाल था वठूं। मिसाल आहे, नेक इंसान खे सभु माण्हू इज़त ॾियनि था। हाणे नेक इंसान खे सभु माण्हू इज़त ॾियनि था। हाणे नेकी छा आहे? हिकिड़ो गुण आहे इंसान जो। ठीकु आहे। इंसान जी हिकु आला ख़ूबी आहे नेकी। नेक इंसान खे सभु माण्हू इज़त ॾियनि था। हाणे हीअ आहे मिसाल। मिसाल खे अॻिते मां तव्हांखे इंशाअल्लाह खुले सम्झाईंदमि ॿियो वीडियो में। अॼु जे लाइ ही डेफिनेशन हुई, इन जा मिसाल असां सम्झंदासीं। गुण, अवगुण, क़द, मिक़दार ऐं अदद लाइ हिकु हिकु खे अलहदा करे धार करे पढ़ंदासीं। मां तव्हांखे सिर्फ़ु इंट्रोडक्शन ॾियण जे लाइ ही वीडियो ठाहियो हुयो। जेकॾहिं तव्हां मुंहिंजे चैनल ते नवां आहियो त मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कयो, बेल आइकन खे प्रेस करे सघो, जीअं ई मां नओं वीडियो अपलोड कयां त तव्हांखे नोटिफिकेशन मिली वञे। ठीकु आहे। वरी हिन जे पूरे फुल वीडियो सां गॾु, सिफ़त जे फुल वीडियो सां गॾु तव्हांजे अॻियां मां ज़रूरु ईंदमि ऐं तव्हांखे सम्झाईंदमि। तेसिताईं मूंखे इजाज़त ॾींदा। अल्लाह हाफ़िज़।